चिकेन पकोड़ा से पुणी 20 टंकार देखु यहाँ हूँ नयापल्ली आईटी मार्केट मिलूँ चिकेन पकोड़ा 20 टंकार 20 टंकार 4 पीस आ तार जदि 6 पीस आप ने 30 टଙ୍କା पड़ू 12टा पीस को 60 टଙ୍କା पड़ू। यहाँ गोटे लंका चटणी से निजे तैयारी कर आम बर्तमान चिकेन पकोड़ा मगेचु 30 टंकार 6 पीस मगेचु देखा केमी लगुच। एक्चुअली 30 टଙ୍କା एत सस्तार जदि चिकेन पकोड़ा मिलूँ खाई देखा दरकार से भल लगुच कि कौन कि चिकेन कि नहीं। देखो भाई बर्तमान चिकेन पकोड़ा दौरान चिकेन टे पियाज टे लंका चटणी चाट मसला टे पकेले देखो बर्तमान से चिकेन पकोड़ा दे 6टा पीस देती रेट हूँ 30 टଙ୍କା चटणी टे पियाज टे।